धर्मैर्वाचेभिरागतम् वाचश्च मे प्रसवश्च मे प्रेतिश्च मे प्रतिश्च मे धेतिश्च मे प्रतिश्च मे स्वरश्च मे स्वारश्च मे नामश्च मे स्फुरिश्च मे ज्योतिश्च मे सुरश्च मे प्राणश्च मे मानश्च मे ज्ञानश्च मे दुश्च मे नित्यञ्च महावीरञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे रक्षश्च मे बलञ्च महोदश्च मे सहश्च आयुश्च मे जराच आत्मा च मे तनोश्च मे धर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे परोगुञ्च मे शरीराणि च मे च मे मन्यश्च मे भावश्च मे मश्च मे मश्च मे जयमा च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगश्च मे रुश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं बोधं च मे भविष्यस्य मे सुखं च मे सुपदं च मरद्धं च मरुत्तं च मे पुत्रश्च मे पतिश्च मे सुपतिश्च मे प्रियञ्च मे नु कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्वेतश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे यन्ता च मे दत्ता च मे क्लेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविश्च मे क्षीरं च मे लयसममृतं च मे मृतं च मे लक्ष्मं च मे नामयश्च मे देवातिश्च मे देवयुक्तं च मे नमितं च मे भयं च मे धनं च मे जयनं च मे दोषाच मे धृतिं च मे च मे सौद्रता च मे पयश्च मे मृतश्च मे मे समेतश्च मे कृष्णश्च मे कृष्ण मे राजश्च मे पुष्टश्च मे वस्तुश्च मे भुज मे बहुज मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कृष्ण मे पूर्णमा च मे नं च मे कृष्ण मे च मे गिरजश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च मापश्च मे वीरश्च मौषधयश्च मे कृष्णपत्यं च मे ग्राम्याश्च आरण्याश्च यज्ञेन कल्पन्तां नित्यं च मे वित्तश्च मे बोधं च मे बोधश्च मे वसुध मे वसतिश्च मे समेर्कश्च मे एमश्च मे इदश्च मे गतिश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे बृहस्पति च मे इन्द्रश्च मे भूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे दादा च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे अंतरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे वंशश्च मे रश्मिश्च मे धाभ्यश्च मे पावंशश्च मे अन्तर्यामश्च मे इन्द्रवायवश्च मे स्वेदश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्लश्च मे मन्त्रेश्च मे वैश्वेश्वरश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानश्च मे रुद्राश्च मे दिक्पाट्याश्च मे नाग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्तदेयाश्च मे महेन्द्रश्च मे आदित्यश्च मे रावित्रश्च मे रावश्वश्च मे ओष्णश्च मे वादेवश्च मे नार्योदश्च मे परेश्च मे वेदिश्च मे स्त्रियाश्च मे मे कर्मश्च मे अर्थश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे वैश्वदेवश्च मे पृथिवी च मे दिश्च मे द्यौश्च मे षट्परीरश्च मे यज्ञेन उत्पन्नामश्च मे सोमश्च मे स्तोमश्च मे
षष्ठमे तुर्यवाक्षमे तुर्योहेचमे क्षमाष्टमे वस्तौरे च मोक्षाचमे वसवाचमे देवश्चमे विद्वांचमे देवश्चमायुर्यज्ञेन कल्पदां प्राणो यज्ञेन कल्पदां मानो यज्ञेन कल्पदां यज्ञेन कल्पदां चक्षुर्यज्ञेन कल्पदां श्रोत्रं यज्ञेन कल्पदां यज्ञेन कल्पदां यज्ञेन कल्पदां आत्मा यज्ञेन कल्पदां यज्ञेन कल्पदां च मे पंच च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पंचदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे एकत्रिंशश्च मे त्रयस्त्रिंशश्च मे ष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे षष्ठाविंशतिश्च मे द्वाविंशतिश्च मे षष्ठविंशतिश्च मे द्वाविंशतिश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे द्वादश प्रदश्च क्रतुश्च सुरश्च मूर्धाश्च यष्टान्त्यायनश्चान्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च स्वाहा